दौसती शुणी बुझा भाई मु रतन भाई को भलो पाए ए भाई भाई तू मते रतन भाई साथ बाह कर दे ना मारी देवी कौन तीटा को जेबे मारी देवी हेलो तो बिना बागुल बाबू मते मत दौसती मत बिना मो बंची पारिबिनी तो बिना बागुल बाबू बंची पारिबिनी मु कथा देछि माने बागुल बाबू को तो बाबू ना मु तम साथ कोन जाई परबेनी आ जते दिबे ए रतन भाई हाथ धरि तक घर को दिबे आराम जदी तो की कौन कहला ना बागुल बाबू साथ दे जीवनी अरे मु तो बड़ भाई कथा देछि माने सेया ही हबो ना तू बड़ भाई तो तू हो तू मते कोसाए आराम जदी तो के भाई सावधान कर दउछि तते आ थरे जदि मोर रानी देहरे हाथ देइबू तो हाथटा को मोड़ी की भांगी जदि ऐसे हाथ मारिली मोर कौन तारिबा कथा तू ताड़े भाई हेलो ए रानी तू मते मारिलु हां मैं तो डरिले पिला गति को बापा मां मरी गला पड़े ए भाई मोते बापा मां रस्नो नहीं बड़ा करजी आ तू मोर सामने मोबाइल ऊपर को हाथ उठाइबो मु सोई पे केबे जाई ए रानी मोर भूल है रानी मोर भूल है मोरी गला तो रानी चल भाई चल बसत रे रानी हारामी थोड़ा शुभ कार्य मंगल वाद्य न बजाई ए बेताल बाजा बजाऊँ कौन पे भाई बाबू क्षमा कर दियंतु मनटा टिके भल नथिला तो सेइति तालरू बेताल हो गला अबे तू कौन जानी कृत दास मानकर मन बोली किछि नथाय सुन बाबू थोड़े जदि बेताल बाजा बजाई तू छोड़ा को आज मो मझिया भाई बाहागर हेले भाई बाहागर खुशी गोजा करने परिवर्ते आम आखिरे लुह मो भाई
ମୋ ଭାଇର ଆଜି ବାହାଘର। ଏପଟେ ମୋ ଭାଇ ରାଜକୁମାର ପରି ବରବେଶ ହେଇ ବେଦିକି ଯାଉଛି, ହେଲେ ତା ଭାଇଟାକୁ ସିଏ ଅଚିହ୍ନା ବାରୁଛି। ରାଜା ଘର ଝିଅ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଯାଇଛି ତ, ସେଥିପାଇଁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭୁଲି ଯାଇଛି। ଭାଇ ଏ ଭାଇ ଆଲୋ ଏ ହୁଣ୍ଡି, ତୁ ଏଠି କ'ଣ ଆସିଲୁ? ଏ ଭାଇ ଜାଣିଛୁ ଆଜି ମଝା ମାଇର ବରବେଶ ଦେଖିବାକୁ ମୋର ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଲା। ମୋ ଘରେ ଜମା ମନ ଲାଗିଲାନି, ସେଥିପାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ଭାଉଜ ଲୁଚି ମୁଁ ଟିକେ ଚାଲି ଆସିଛି। ଆଲୋ ଏ ହୁଣ୍ଡି, ଏଇଟା ହଉଛି ରାଜା ଘର ବାହାଘର। ଭାଇ ତୁ କ'ଣ ଜାଣିନୁ? ତୁ ଗୋଟେ କାମ କର, ଜଲ୍ଦି ଏଠୁ ପଳା, ନହେଲେ ଯଦି ସେମାନେ ତତେ ଦେଖି ଦିଅନ୍ତି। ଏ ନାଇଁ ନାଇଁ ଭାଇ, ମୁଁ କାହାକୁ ଦେଖା ଦେବିନି। ମୁଁ ଏଇଠି ଲୁଚି ମୋ ଭାଇର ବାହାଘର ଦେଖି ଗୋଟେ ଚାଲିଯିବି। ହଉ ତୁ ଗୋଟେ କାମ କର, ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ବାହାଘର ଦେଖିକି ଲୁଚିକି ଜଲ୍ଦି ପଳେଇବୁ ହେଲା। ହଉ, ଚାଲ, ଠିକ୍ ମୁଁ ଅଛି। ତତେ ଛାଡ଼ିଦେବି। ହଁ ଆଚ୍ଛା। ଏ ଈଶ୍ୱର, ତୋର ଏ କି ବିଚାର? ଆଜି ଆମ ଭାଇର ବାହାଘର, ହେଲେ ଆଜି ଆମ ପରିବାରରେ ସମସ୍ତଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ। ସେପଟେ ସେପଟେ ମୋ ମଝିଆ ଭାଇଟା ବରବେଶ ହେଇ ବେଦିକୁ ଯାଉଛି, ଆଉ ମୁଁ ଏପଟେ ଗୋଟେ ଢୋଲିଆ ହେଇ ଢୋଲ ବଜଉଛି। ସେପଟେ ମୋ ଶନିଟା ଲୁଚି ଲୁଚି ବାହାଘର ଦେଖୁଛି, ଆଉ ସେପଟେ ମୋ ଭାଇ ଭାଉଜ। ହେ ଭଗବାନ, ନା ନା, ମୁଁ ମୋ ଭାଇର ମଙ୍ଗଳ ମନାସି ମଙ୍ଗଳ ବାଦ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ବଜେଇବି, ନିଶ୍ଚିତ ବଜେଇବି।